संगवारी, वो कोंटा म दिखत हे, वो दे परेतिन देख लो दादा, वो कोंटा म, वो परेतिन ये दे हमर सामने म हवय। संगवारी हो, एखर मन के फिल्म आने वाले हे, का तैं मोला मोहनी मार दिए। अरे एक झन ह तो लइका मन ला जो है नुकरवात उरवाथे, अउ एती बर एक झन ह सुई लगवाथे दादा। हाँ, सही बात है। हाँ, सर। हाँ। सुई नहीं लगायो, लेकिन मेडिसिन लेके परेशान करे। जी हाँ, संगवारी। मोहनी दे के काम करथे अउ मैं दवाई दे के काम करता हूँ। एक झन ठीक कराथे, एक झन ह नुकसान पहुँचाथे। रजनी मैम, वर्षा मैम, बताते हैं आपके फिल्म के अनुभव कैसे रहिस? फिल्म के अनुभव तो बहुत अच्छा है और नर्वस भी रहेन सबसे पहली बार तो। जी। मतलब पहली बार एक्टिंग करे हँव मैं यहाँ ये मूवी में। हाँ जी, ऑफर कैसे आइस आप मन ला? सर का शायद पहले से कांटेक्ट रहिस हे, अगर कोई जान पहचान से, जी। तो वहीं से आ गए। जी, आप मन और कै ठो फिल्म कर चुके हो? ये तो पहला मूवी है। पहला। जी, आप मन बताते, आपके अनुभव कैसे रहिस? मोर अनुभव तो बहुत अच्छा रहिस हवय। जी। और एमा जो मेहनत करे हवय, हाँ। उमेश सर के, हाँ। हाँ, तो ओकरा ज्यादा अनुभव हे। जी। जी। जी, आप मन ला ऑफर कैसे आइस फिल्म के? एमा का है कि मैं उमेश सर के साथ में एल्बम कर चुके रहें, जो पहले, और हाँ, तो अब पिक्चर जहाँ बनने के चालू अब करे हन, तो मैं बोले कि सर, एमा मैं क्यों चुड़ैल के किरदार निभाथे का, ऐसे बोल के। तो बोलिस कि का बा, हाँ। यानी कि हीरोइन हीरोइन के रही टारगेट इसी। हाँ। तो मैं बोले कि नहीं सर, मोला ये चुड़ैल ही बनना है, बोले। जी। जी। अच्छा, एक के बार म आप मन हाँ कह दे? हाँ। जी, काबर, मतलब कैसे है, काबर? नहीं, मोला चुड़ैल बने के शौक रहिसे। जी। जी। मतलब कैसे, मतलब एकदम इंटरेस्टिंग वाले बात बोलत हा आप मन। चुड़ैल बने के हर किसी के सपना रहिथे, हीरोइन बने के, आप मन के चुड़ैल बने के सपना मोला एकदम बचपने से शौक रहिसे चुड़ैल बने के। जी। काबर कि जब मैं छोटे रहे ना, तो जी। जैसे कि मोर बड़े बुजुर्ग है, उमन पूछा है जी। कि पढ़ लिख के तैं का बनबे, बाढ़बे त का बनबे, से बोल के, तो मैं बोला कि भूत बनिहूँ। हाँ। तो मोला लगथे कि मोर जो सपना है, हाँ। वो पिक्चर के जरिए से पूरा हो गया। जी, सपना तो आपके पूरा हो गए, लेकिन आप मन ये फिल्म में चुड़ैल बने हो, एकर भी पीछे के बहुत बड़े कारण होही। का कारण के वजह से चुड़ैल बन गए हो? नहीं, कारण एमा कुछ नहीं है, बस अतकी है कि मोला शौक रहिसे चुड़ैल बने के। जी। मोला अच्छा लगिसे किरदार निभाए के, क्योंकि मोला खुद यानी कि अतना अच्छा लगथे, भूत वूत देखे ला भी अच्छा लगथे। जी। मैं भूत पिक्चर भी देखता हूँ, मोला मस्त लगथे। हाँ। तो मोर इच्छा रहिसे कि मैं भूत बनूँ। हाँ, हाँ। का सीख दे के चाहा है चुड़ैल हा? का सीख देने वाला है लोगन मन ला? इसमें तो जो भी सीख चाहिए ना, तो 2 तारीख के आहा, हाँ। अपने आप सब सीख मिली। जी। अरे, साल के शुरुआत एकदम चुड़ैल हॉरर होवत हवे, तो सच में का मोहनी मोहनी होवे? मोहनी मोहनी। वो तो पता नहीं। मोहनी है ना, साक्षात बैठा है, रियल मोहनी है। हाँ। नहीं, साक्षात बैठा। मोहनी है, रियल में है। तो तुमन ला 2 जनवरी के आना है मोर मूवी देखे, का तैं मोला मोहनी मार दिए रे। तो जेला जेला मोहनी चाहिए, ते मन जरूर आओ। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, शुभकामनाएं फिल्म के लिए। जी।